यीशु जी से नैया लगी जाई हो। यीशु जी से नैया लगी जाई हो। प्रभु जी से नैया लगी जाई हो। भैया तहिए से भगिया जगी जाई हो। भैया तहिए से भगिया जगी जाई हो। भैया तहिए से भगिया के चरनिया जे भी श्रद्धा से आवेला। मंगला से आशीष पूरा पहिले पावेला। उनके चरनिया जे भी श्रद्धा से आवेला। मंगला से आशीष पूरा पहिले पावेला। भूत शैतान सब भागी जाई हो। भैया तहिए से भगिया जगी जाई हो। भैया तहिए से भगिया जगी जाई हो। भैया तहिए से भगिया के दाता यीशु सबसे महान हो। दिन दुखियन पर रखे पहिले ध्यान हो। दुनिया के दाता यीशु सबसे महान हो। दिन दुखियन पर रखे पहिले ध्यान हो। प्रभु जी के आशीष तोहके लगी जाई हो। भैया तहिए से भगिया जगी जाई हो। भैया तहिए से भगिया जगी जाई हो। भैया तहिए से भगिया।